जय जोहार संगवारी हो, हमर मिनी ब्लॉग में आप सब मन के स्वागत हे। ये हमर पहला मिनी ब्लॉग हे, तो 1 मिनट में आप मन ल दिखाबो कि कुल्फी कैसे बनाए जाथे। तो हमर दूध तैयार हे संगवारी हो। सबसे पहले शक्कर, स्वाद अनुसार जितना मीठा करना उतना। चलो, ओकर बाद पाउडर डालना हे संगवारी हो, कस्टर्ड पाउडर हे, अलग से आथे वनीला फ्लेवर वाले, अलग-अलग फ्लेवर वाले। ये हुआ संगवारी हो, वनीला फ्लेवर के। मस्त मस्त टेस्ट आथे। टेस्ट आथे, गाढ़ापन आथे संगवारी हो। टूटी फ्रूटी संगवारी हो, देखो। हल्का से खोपरा डालत हन ऊपर से, अलग से खोपरा डालबो। और लास्ट में डालबो संगवारी हो इलायची। देखो एकर कलर कैसे बदल गए। मस्त। अब एला घुमाना हे संगवारी हो, जब तक गाढ़ा नहीं, तब तक कम से कम 10-15 मिनट, कबाब बन गए।